मैं अरुण पैगंबर, मोर यूट्यूब चैनल पैगंबर ब्रदर्स में आप जम्मो झन के स्वागत करत हूँ और संगे संग जोहार करत हूँ। और संगवारी हो, आज हमर राम रसिया परिवार के कार्यक्रम हवे, रामायण कार्यक्रम है आज रायपुर लाखे नगर में। तो सब झन आ गए भैया मन ह, और साथ ही साथ नूतन भाई आ गए। और नूतन भाई अपन हाथ में कुछ खजाना अइसे कुछ रखे है, कुछ कीमती चीज, लेकिन नहीं दिखा सके। और गाड़ी एकदम तैयार है, आप मन देख सकते हो। और संगवारी हो, हमर पप्पू भाई के गाड़ी में हम रेडी हो गए। कैसे वो है? पानी हो जाए। अभी दे हमर विक्रम भैया है, संगे संग हमर आईफोन वाला लोकेश भाचा है, अउ भुवन भैया, अउ सारवा जी। हाँ, ये हमर हीरो सारवा जी, जे आज एक प्रसंग निकलथे, तेम कहिथे कि दशरथ जी अपन गुरु पास गे रिहिस हे, अउ कभू कभू जैसे अगर डॉक्टर पास गे रहितिस त बोल देथे नहीं कि दशरथ गए बलजीत डॉक्टर के पास कहिके। हाँ, तो उस टाइप का सारवा जी खुद गे रिहिस हे बलजीत डॉक्टर पास। तो पता नहीं का समस्या तेला। और जब भी आप मन के आगू में गुरु और भगवान मिली ना, आप मन अपन आप के पाँव पड़ हुआ। अउ हम राजधानी रायपुर में प्रवेश कर चुके हन। अउ अभी हवन हम अभी पचपेड़ी नाका में, अउ हम जावत हन कार्यक्रम स्थल लाखे नगर में, तो वही हमार कार्यक्रम होना हवे। और संगवारी हो, हम रायपुर कार्यक्रम स्थल में लगभग आ चुके हैं। और ये मोहित भैया के, हमारे जो मोहित हमरे ग्रुप के हरे, वो भैया ओकर ससुराल भी हरे। तो फिर भाषा बहुत थके हुए हालत में लागत है, काबर कि बहुत ज़्यादा 5G network है, यूज़ कर देना होना। और इस होटल लेके और सावरा भैया के तो बातें अलग है। ये हमारे भुवन भैया, आप मन जानते हो, कोनो परिचय मोहताज नहीं भैया। और बहुत अच्छा तबलिस्ट है, और पीछे में बैठ के जाते हैं, एक उनके परमानेंट जगह है। अब हम तो सामने का रहा है। और भाषा महू लगा दे, हैं? राजा लगे थे, देता ना। इतना बिजी रहते दिन भर, काय काय फोन आते रहते। अब ये हम पहुंच गए हन, ये प्लेस के का नाम है जी? लाखे नगर। ये हम पहुंच गए लाखे नगर। और लाखे नगर। लाखे नगर माई बगिया। माई बगिया प्लेस में भाई हमारे पप्पू भाई वहाँ है। अब हमारे विक्रम भैया बोलते कि अगर आप मन ला यकीन नहीं तो आप मन ला जो निर्देश बोर्ड है ओला दिखा देनी से करके। तो बस हमन यही आवाहन में आहन। और कार्यक्रम करे में अभी हमन ला टाइम हवे, तो हमन अभी बूढ़ा तालाब घूमत हवन। ओकर बाद हम कार्यक्रम स्थल में जाबो, जहाँ मतलब भजन के कार्यक्रम करना है, रामायण करना है। जो एरिया है वहाँ पहुँच गए। और यहाँ हमारे मोहित भाई के ससुराल में हुआ था ये कार्यक्रम। ये मोहन भाई हर हटना है। ये मोहन भैया ससुराल में हुआ थे। और का उपलक्ष्य में होते, उपलक्ष्य हमारे नहीं भैया बताई। आज संतोषी माता अउ भोलेनाथ जी के मंदिर बना है एकर परिवार में, तो आज स्थापना दिवस के शुभ अवसर के में आज ये कार्यक्रम संपन्न होवत हे। संपन्न भाई, चालू होही कार्यक्रम। संपन्न होवत हे जी, पूजा पाठ होत हे, संपन्न नहीं होही। संपन्न होवत भाई, नहीं होत नहीं कहा। हाँ। तो हमारे मोहित भैया बहुत बहुत बधाई हो संपन्न दिवस के, स्थापना दिवस के। और बहुत अच्छा है। भाई दाल निकले नहीं बता देना। कैसे? हाँ, दाल निकले। हाँ, कुछ नहीं ना, काबर कि आज तो गुरुवार आ रहे। हाँ, और आज टमाटर ऐसे खट्टा वट्टा भी नहीं खाना है। सावन भी चलत है। सावन भी चलत है। भाई, कहाँ जाबो? पहनो, पहनो कपड़ा, कहीं मत। तो अभी कॉस्ट्यूम चेंज करके हम जाबो माई के दरबार में, फिर भजन करबो। अभी हम मंदिर में पहुंच गए हैं। भोलेनाथ जी के मंदिर है, अभी है सब। उमेश भी आए आज। साउंड टेस्टिंग चला था। नया पारा के नान्हे नान्हे लइका मन आप मन के बीच म पहुंचे हुए हैं। तो आओ, विलंब न करते हुए आज की सुंदर या मांगलिक आयोजन आगे बढ़ाए के प्रयास करबो। आज के ये जो आयोजन है, वो स्वर्गीय रंगीलाल साहू एवं समस्त साहू परिवार और श्रीमती रंभा बाई साहू, माता संतोषी के स्थापना दिवस, जेला हर साल, हर बरस मनाए जाथे और साथ ही भगवान भोलेनाथ जी के यह दिव्य जेकर दर्शन आप हम सब करत हवन। तो ही भगवान भोलेनाथ के दरबार में, माता संतोषी के दरबार में सुंदर यह आयोजन। बाबा तुलसीदास जी नानकुन भाखा में बोलिस का कि एक राम और एक रावण ना, एक छत्री तो एक ब्राह्मण ना, एक ने एक की नारी चुराई, दोनों के बीच भई लड़ाई, और तनिक बात की बात अन्ना, तुलसीदास जी ने लिख दियो इतना बड़ा पोथन्ना। त अतका बड़ा पोथी लिखे। कथा कहने वाला बड़े होथे कि कथा सुनने वाला बड़े होथे, एला जानना बहुत जरूरी है। मान ले जाए, एक तराजू है, एक तराजू है और तराजू के एक डहन कथा कहने वाला बैठा दे, दूसरा डहन पूरा कथा सुनने वाला बैठा दे, काकर वजन ज्यादा होही? कथा कहने वाला कि सुनने वाला? सुनने वाला के वजन ज्यादा होही कि नहीं होही? तो कौन बड़े होही? सुनने वाला बड़े होही कि नहीं होही? वो जो खेल गए प्राणों पे श्री राम के लिए, वो एक बार तो हाथ उठा दे हनुमान के लिए। भोलेनाथ जी के प्रिय वाद्य यंत्र का हरे? जोर से बोलो। और जोर से। डमरू, इधर का, का बोले? डमरू। हो अन्नपूर्णा भैरव बाबा, कोई रहा ना बाकी। उठाइए दोनों हाथ और डमरू बजाना है। हाँ? डम डम बोल रहा है, डम डम बोल रहा है, डम डम बोल रहा है, डम डम बोल रहा है। हो अन्नपूर्णा भैरव बाबा। हो अन्नपूर्णा भैरव बाबा, कोई रहा ना बाकी। उठाइए जरा। जो कार्यक्रम है वो संपूर्ण हो चुके हैं और संतोषी माता मंदिर के स्थापना दिवस के उपलक्ष्य में रिहिस हवे, तो बहुत ही अच्छा लगिस, बहुत ही धूमधाम के साथ मनाइस, बहुत ही एंजॉय करिस हे। जो भक्तजन रहिस हे और हमर सारवा जी बहुत अच्छा कथा बताइस हे। तो बस अब खाना खाबो, ओकर बाद घर जाबो, काबर कि कम से कम 4 घंटा हम रामायण के कार्यक्रम करे हन। और आज हमर कुमेश भाचा भी आ रहिस हे, जो बड़ी दूर से आया है। हमर कार्यक्रम संपूर्ण हो चुके हे, हमन अब घर जाके तैयारी में हवन। अउ मोहित भाई आज इतना एंजॉय करे हे आज हमर कार्यक्रम ला। एंजॉय करे हूँ। हाँ। बहुत दिन बाद भाई मन से मिले हूँ, बहुत अच्छा लगिस हे। बहुत अच्छा। वो भाई गाना भी गाइस हे, गाड़ा गाड़ा जोहार अइसे कहिके। अउ काबर कि ससुराल तो ससुराल में मतलब एकदम मतलब ये हो गए हूँ भाई मैं। भाव विभोर। भाव विभोर हो गए हूँ एकदम। तो जाओ, जाओ। हाँ, अउ ये विक्रम भाई अपन जो इंस्ट्रूमेंट हे, ओला ऊपर में बांधत हवे। मोर यही काम हे, मोर यही काम हे, यही काम हे। हाँ, ठीक, ठीक, उमेश ना, आराम से आवे। अब पप्पू भाई तो बात ही निराला, बेचारा राउंडर आर्टिस्ट हे, वो कुछ भी कर देथे कभी भी।